ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। छत्तीसगढ़ राज्य के 20वां स्थापना दिवस काली मनाए जाही। बछर 2000 म मध्य प्रदेश ले अलग होके छत्तीसगढ़ राज्य के निर्माण करे गे रिहिस। राज्य स्थापना दिवस के मौका म काली ले राजधानी रईपुर के साइंस कॉलेज मैदान म तीन दिवसीय राज्योत्सव के आयोजन करे जाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह ए कार्यक्रम के मुख्य अतिथि होही। उहें, 2 नवंबर के राज्यपाल अनुसुईया उइके राज्योत्सव के मुख्य अतिथि होही। संस्कृति मंत्री अमरजीत भगत ह आज रईपुर म पत्रकार मन ल बताइन कि राज्योत्सव स्थल म शासन डहार ले सुरक्षा अउ आने सुविधा के व्यवस्था कराए गे हवय। हरेक संझा राज्योत्सव मेला स्थल ल सांस्कृतिक कार्यक्रम कराए जाही, जेमा छत्तीसगढ़ के अलावा उत्तर, मध्य अउ दक्षिण के लोक कलाकार मन ह अपन प्रस्तुति दिही। ए बछर राज्योत्सव म तीनों दिन राज्य स्तरीय सम्मान दे जाही। राज्यपाल अनुसुईया उइके अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह लोगन ल राज्य स्थापना दिवस के बधाई दीन हे। कांग्रेस के कार्यकारी अध्यक्ष सोनिया गांधी के छत्तीसगढ़ दौरा निरस्त होगे हे। छत्तीसगढ़ राज्य स्थापना दिवस के मौका म काली ले राजधानी रईपुर म होवइया राज्योत्सव के पहिली दिन के कार्यक्रम म ओमन ह मुख्य अतिथि के रूप म शामिल होवइया रिहीन। राज्य सरकार ह राज्योत्सव के मौका म दे जाने वाला राज्य स्तरीय अलंकरण के घोषणा कर दे हवय। पहिली दिन 11 पुरस्कार दे जाही। एमा यति यतन लाल सम्मान बर धमतरी जिला सांकरा के विद्यासागर गोविंदी देवी चैरिटेबल ट्रस्ट ला चुने गे हवय। उहें, गुंडाधुर खेल सम्मान बर वॉलीबॉल खिलाड़ी दीपेश कुमार सिन्हा ला दे जाही। मिनीमाता सम्मान बर भिलाई के रुक्मिणी चतुर्वेदी के चयन करे गे हवय। गुरु घासीदास सम्मान बर रईपुर के गुरु घासीदास साहित्य अउ संस्कृति अकादमी ला चुने गे हवय। पंडित रविशंकर शुक्ल सम्मान ए बखत जन स्वास्थ्य संयोग गनियारी ला दे जाही। पंडित सुंदरलाल शर्मा सम्मान बर रईपुर के सैयद अयूब अली मीर अउ चक्रधर सम्मान प्रदेश के जाने माने रंगकर्मी अउ आकाशवाणी रईपुर के उद्घोषक रहे मिर्जा मसूद ला दे जाही। दाऊ मंदराजी सम्मान बर दुर्ग के कुलेश्वर ताम्रकार, डॉक्टर खूबचंद बघेल सम्मान सारंगढ़ के खीरसागर पटेल ला, चंदूलाल चंद्राकर स्मृति पत्रकारिता पुरस्कार रोम शंकर यादव अउ ज्ञानेंद्र तिवारी ला दे जाही। वरिष्ठ आईएएस आरपी मंडल ला छत्तीसगढ़ के नवा मुख्य सचिव बनाए गे हवय। ओमन ह वर्तमान मुख्य सचिव सुनील कुजूर के जगह लिही। श्री कुजूर ह आज सेवानिवृत्त हो गे हवय अउ श्री मंडल अभी तक पंचायत अउ ग्रामीण विकास विभाग म अपर मुख्य सचिव के पद म काम करत रिहीन। राज्य शासन ह नौ झन वरिष्ठ आईएएस अधिकारी मन के विभाग म घलो बदलाव करे हे। लौह पुरुष सरदार वल्लभ भाई पटेल के 144वां जयंती ला आज राष्ट्रीय एकता दिवस के रूप म मनाए जावत हे। ए मौका म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज बिहनिया गुजरात के केवड़िया म स्टैच्यू ऑफ यूनिटी म पुष्पांजलि दिन। बाद म ओमन ह लोगन ला राष्ट्रीय एकता के शपथ दिवाइन। देश भर म 700 ले जादा जिला मन म आयोजित एकता दौड़ म लाखों मनखे मन ह हिस्सा लीन। भारत के पहला गृह मंत्री सरदार वल्लभ भाई पटेल के जयंती ला आज प्रदेश म घलो राष्ट्रीय एकता दिवस के रूप म मनाए गिस। ए मौका म कतकोन कार्यक्रम कराए गिस। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज जांजगीर म सरदार पटेल के प्रतिमा के अनावरण करिन। ए मौका म विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत घलोक मौजूद रिहीन। एखर अलावा राजभवन अउ मंत्रालय म अधिकारी कर्मचारी मन ला राष्ट्रीय एकता के शपथ देवाए गिस। ए मौका म आज प्रदेश म रक्तदान शिविर घलोक लगाए गे रिहीस। रईपुर के अंबेडकर अस्पताल संघरा सब्बो सरकारी अस्पताल मन म रक्तदान शिविर लगाए गे रिहीस। उहें, बेमेतरा म कलेक्टर शिखा राजपूत तिवारी संघरा दूसर अधिकारी मन ह घलोक रक्तदान करिन। देश भर म आज पूर्व प्रधानमंत्री इंदिरा गांधी के 35वां पुण्यतिथि म ओमन ला श्रद्धांजलि दे जावत हे। एक ठन ट्वीट म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह ओमन ला अपन श्रद्धांजलि दीन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह राजधानी रईपुर के कालीबाड़ी चौक म श्रीमती गांधी के प्रतिमा म फूल चढ़ा के ओमन ला अपन श्रद्धांजलि दीन। प्रदेश म किसान मन ले समर्थन मूल्य म धान खरीदी के बारे म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ला चिट्ठी लिख के उंखर ले भेंट करे बर समय दे के आग्रह करिन हे। मुख्यमंत्री ह पत्र म किहिन हे कि धान खरीदी बर सब्बो जरूरी तैयारी होगे हे। ओमन ह अपन पाछू दू चिट्ठी के हवाला देवत किहिन कि ए बछर किसान मन ला समर्थन मूल्य 2500 रूपिया प्रति कुंटल दे जाय के निवेदन करे गे रिहीस। ओमन ह अनुरोध करिन कि यदि कोनो कारण ले अइसन संभव नइ हे, त राज्य सरकार ला विकेंद्रीकरण खाद्यान्न उपार्जन योजना म धान खरीदे के मंजूरी दे जाय। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।